कानून के जाने के पड़ला। जैसन भाई मन कहला, रीठा टोली में 2012 में समस्या उठ रहे, इमन पैसा कर लेके संवैधानिक शिलान्यास करे के लगी कोशिश कर रहा है। कितना बेर कोशिश करला विरोधी मन, जेके जानकारी न के, जेके संविधान से कोई मतलब न के, उमन का करला, इमन के जितना बेर पखना के लानला, उतना बेर कुछ के तोड़ दिला। लंबा समय तक इमन झगड़ा झमेला में रहे, गड़े के नहीं परत रहे, शिलान्यास करे के नहीं परत रहे। 2011 कौन महीना रहे? सितंबर महीना, 18 ना 17 तारीख रहे। तो वो दिन भी मन इसने रोल मन कर लेकिन शिलान्यास करे के लेकिन योजना बनाए रहे। वह बहुत उत्साह के सहित मन कोशिश कर रहे हैं, लेकिन गांव में दुई भाग होए के कारण, दुई भाग में लड़ाई होए के कारण, कुछ भाग काला हमें गड़े के नहीं दो, हमें के नहीं मना, इस प्रकार कर यहाँ भी रोल मन कर गांव में भी आए। लेकिन उमन के लगिन भी कानून है के, हमार लगिन खाली ना लगे, उमन के लगिन भी है के, लेकिन उमन चिन्ह के नहीं पे। 2012 झमला रहे, रोरमन तो आराम से लाइन के गाइड दिली, लिखा लिखी करके भी गाइड दिली, आराम से कंक्रीट करके गाइड दिली। इमन तो पखना लाने तक नहीं पैर रहे। जहां गाड़ी चाहिए वहां पखना लने तक नहीं पैर रहे, लने के नहीं पैर रहा है, और वहां पुलिस फोर्स लग जा रहे, 4-5 गाड़ी पुलिस फोर्स इसने सभा हुआ की जगह में पूरा घेर के रही है। और वहां हमार एमएलए उकर विरोधी में रहे और विरोधी पार्टी में उनकर संग रहे, वो भी सपोर्ट करत रहे कि यहाँ गाड़े के नहीं चाहिए, यहाँ ये पैसा कानून के यहाँ पहुंचे के नहीं चाहिए। ये सब बात चलत रहे। उस समय में मैं सूचना पावे के बादे वह दिन मैं गेलो। हमार दादा बैठा, चुटकला दादा, वो चुटकला दादा के लेके गेलो, मोटरसाइकिल में गेली। मोर उम्मीद नहीं रहे हुआ कि मैं नहीं, मोर उम्मीद नहीं रहे कि मैं हुआ शिलान्यास करके आऊं के, लेकिन मोर भरोसा रहे कुछ तो करके आऊं, कुछ तो करके आऊं। गाड़ी में हमें गेली, प्रवेश कर ली, जैसन प्रवेश कर ली, जैसन प्रवेश कर ली, तैसन गांव में, गांव के जनता में उत्साह आएगा। हमें नहीं जानी कैसन उत्साह था, उत्साह आला कैसन उत्साह आला हमें नहीं जानी, लेकिन उत्साह आएगा, उमन में साहस आएगा, साहस आएगा, कुछ तो है आज ये विश्वास में। हमें सभा के शुरू करे कहली। सभा के अगल बगल में विरोधी भी है, सभा के अगल बगल में पुलिस प्रशासन है, पूरा घेर के रहे। हमें दुई जन दादा संग मंच में आली, उबरा सरपंच भी बैठ रहे हैं मंच में, सरपंच भी बैठ रहे हैं। जैसन यहाँ के सरपंच रो मन के कहा था, मैं तोहार भी ना लगो, वो मन के भी ना लगो। वो सरपंच भी वह कहा था, तोहार भी ना लगो, इमन के भी ना लगो, लेकिन मैं बीच के रहता हूँ, बीच में जो भी रहे नहीं का रहे पता नहीं, हमें नहीं देखी नहीं। अगर तोरे एक पखर है, हमें एक पखर है, बीच में वो अलग है, सरपंच बुझे पर ले तोरे उन्हें आए, हमें ही नहीं आए। वो कहला तोहार भी ना लगे, तोहार भी ना लगे, यहाँ तो कोई ना कहे आहे का ना कहे, वहाँ के आदमी कोई। तो उस समय में 2012 कर मैं बात करा था, सभा के शुरू करे कहला, सभा जैसे शुरू हुई है, ये सरकारी हमारा नोटिफिकेशन, ये सरकारी कानून, पेशा कानून कर सरकारी। नोटिफिकेशन है के सरकार नोटिस करके के दे है, सरकारी के घोषणा करे, सरकारी के मान्यता दी। मैं के निकला के शुरू करना। ये संवैधानिक व्यवस्था है के संविधान के पांचवा अनुसूची, फिफ्थ शेड्यूल एरिया के कानून व्यवस्था है के अगर कोई यहाँ विरोधी आए तो मंच में आए के, चाहे पुलिस प्रशासन, चाहे कोई भी आए, रोरमन आए के हमें के बताए दो कि कानून हमारे देश के कानून ना लगे, ये कानून के हमें नहीं मानेला और ये संविधान से हमें कोई then लेन ना के आए के मंच में कह दवा तो हमें यहाँ आज के ये कार्यक्रम के हमें यहाँ बंद करो। इतने में जब कही हूँ, पुलिस प्रशासन कहा, जिला प्रशासन कहा, चाहे कोई विरोधी और ये अगल बगल में वो नहीं रहना, सीधा अपन अपन गाड़ी भेज के सब अपन अपन निर्णय भाई के लिए। और मैं रोडमन को मैं बताता हूँ, पिछले सचेतन कार्यक्रम में शिलान्यास में बैद्यनाथपुर में मैं रोडमन को मैं बता दूँ, बिहाने से लेके 2 बजे तक बहुत भयंकर रौद दलक और रौद में इमन महान पुरुष मन रौद में टेंट गड़ रहे हैं। महान पुरुष मन, उमन के महान पुरुष का ताकि जबकि जानकारी ना के और जेके उतना दूर तक सोचे के नहीं पड़ा था तो वो महान पुरुष है, ताकि का हो सके भी नहीं नहीं तो इतना रौद में टनाला है, नीचे गरम, ऊपर से भी गरम। मैं मर दिल में चोट अलग, हे भगवान, इतना रौद में तो हमें बैठ दिली, जनता बैठ दिला। हमारे जैसे बहन मन लेन लेन के हमें के पानी देता रहा है, ठंडा मन देता रहा है। मैं कहता रहा, हमें कहना दवा पहले उमन के दवा, सामने वाला के दवा उमन के देता रहा। मैं भगवान के, ईश्वर के मैं और ये धरती के जब रखवाला के मैं पुकार करत रहा हूँ। उकर बादे मौसम चेंज होला, 2 बजे कर बादे बदरी आवे शुरू करलक। इतना भारी बदरी करलक, इतना बिजली मरलक और जहां हमें बैठ रही, मैं रोड मन के बता देता, जहां मैं बैठ रही वहां आशीष पानी देख लेकिन खाली गिरा लगा, बाकी अगल बगल साइड में बहुत भयंकर पानी हो रहा हो कि नहीं, बहुत भयंकर पानी हो रहा। ये चीज काल में रोड मन के काम 2012 में वह घटना हुई। 2012 में जब मैं इस संविधान के व्यवस्था के मैं जब मैं ऐलान कर लो, घोषणा कर लो, उस समय में मेरे मन के मैं बता देता हूँ, ये तो कोई पखना ना लगा। जो पखना जेसीबी मशीन में नहीं उठी, वो पखना के गांव के जितना भी हमार जवान, चाहे हमार जो भी पुरुष मान रहा है, जेंट्स मान रहा है, उनके ईसन उठाए के ट्रैक्टर में लेके पहुंचा रहा है। और पखना के इसने भी मामूली कुछ आदमी भी जावा तो उठा के नहीं पड़ता, लेकिन वो दिन कर ताकत मन कहाँ से अलग और उनके बिना मशीन में ट्रैक्टर में उठा के लिया ना वही रहे कि नहीं? झूठ कहा था, झूठ कहा था हैं? इतना बड़ पखना के लाइन के कोनो लिखल नहीं रहे, कोनो लिखल रहे नहीं, कोनो लिखल नहीं रहे। लाइन के संगे संग हुआ गड़ा खोड़ला, गड़ा कोड़ के संगे संग तोप दिला, संगे संग के गेड़ दिला, संगे संग गेड़ दिला। काल काल रहा सिग्नेचर मारवा, मैं के डिक्लेयर करता हूँ घबरा के तो इतना बड़ पखना के इतना ताकत के सहित इतना शक्तिशाली इके लाइन के गाइड दिला, जैसन गाइड है जब पुलिस प्रशासन भाई रहा है फिर से देखेगा मन के परनाई के नहीं के देख दिला, मन केर के दिखाई दिला तो फिर से भाग रहा। और वो दिन मैं रोड मन के बता देता हूँ, वो दिन उस जगह में जहां हमें शिलान्यास कर ली, जहां हमें बैठ ली, वहां आशीष पानी लेकिन गिरालक, उकर बाद साइड साइड में बहुत भयंकर पानी कर और भाग दिला। आज भी मैं रोड मन के बता देता हूँ, जौन आदमी जौन व्यक्ति ई संविधान के ई संविधान के ई। शिलान्यास के चाहे संविधान के भी पखना के अगर कोई छुई, गलत उद्देश्य में, गलत सोच में अगर एकर ऊपर में आंच लानाते, वो व्यक्ति के ऊपर में बहुत बड़ घटना हुई। ये मैं इसलिए नहीं कहा था, बहुत हुई है और बहुत जगह कोई घटना हुआ थे, ताकि ओके ये ऐसे ने इगो गड़ल नहीं जाए। आज ई गांव के खूट, गांव के रखवाला आज वहां स्थापित है। मैं रोर मन बता, इके सेवा करबा तो रोरे मन अपन सुरक्षित रहबा, अगर सेवा नहीं करबा तो अपना विचार अपने करबा। बहुत जगह में मैं रोरे मन के मैं बता देता हूँ, जे भी कर ऊपर में आंचल लाइना, उमन धरती में ना खाए, न खाए। रोरे मन के मैं बता देता हूँ, जहां हमें राउरकेला छेड़ में हमें गड़ली, जैन मानु पखना के तोड़ के फेंकलाए, उमन धरती में और ना खाए, चल जाए। इतना साफ सुथरा और इतना शक्तिशाली धरती के कानून है। पसरा, पसरा कर मैं बात कर रहा हूं। पसरा में हमें जौन दिन हमें उद्घाटन कर ली, मैंने आज उद्घाटन कर ली, जौन दिन हमें उद्घाटन कर ली, वो राती कुछ विरोधी मन के उकड़ा के फेंक देना साइड में। कालो के सपना देलक, कालो के सपना देलक, हे कालो, तोय जैसन मके पूजा पाठ करके मके वहां जन स्थापन कर रही, मके जल्दी वहां स्थापन कर, मके जल्दी वहां मके स्थान दे। पाछे दिन फिर से पूजा पाठ करके फिर से वहां स्थापना कर लग। आज विरोधी मन और छुए के नहीं लगना, वो मन के भी सपना मिल लग, तोरे जन काम कर रहा वो कर लगिन भोगवा के मन के भी सपना मिल लग। ये संविधान ना लगे, ये ईश्वर के, भगवान के, ये धरती के ये रखवाला है कि ये के रूर मन के जाने का। मयूरभंज में जब पूजा करत रहे पुजारी, जब पूजा करत रहे, इतना रौद में उमर टोकरी में ऊपर से गोटे राप अलग सूर्य किरण लेखन ठीक टोकरी में। ये है कि धरती कर सबसे ईमानदार और सबसे शक्तिशाली कानून है कि मलना है, नहीं मलना है वह, लेकिन बड़े बड़े कंपनी, पूंजीपति, ठेकेदार, सरकार इमन के डर है पेशा कानून के, डर है पेशा कानून के। आज जरूर मन के मैं रूर मन के मैं कहा होते फिर बहुत बढ़िया, ये भी आवाज कराते। हेलो, बहुत बढ़िया, धन्यवाद दो। इतना अगर हमें को सूचना दे दवाते तो हमें तो और क्या देखा, उकर अगर गड़बड़ हुआ तो सूचना दवाते और हमारे गड़बड़ होला हमें के सूचना नहीं मिला था। वो तो मशीन है के उकी के बनाए, हमें बनाए और हमार सब बड़ गड़बड़ हुआ तो हमकी जानकारी ना बेलूरिया बने के लूर लक्षण रखे। तो आज माहौल छापन में ग्राम सभा गठन कर ली। मैं रूरमन के बता दलो इकर शक्ति, इकर पावर बंद कर। जैसन दादा कहत रहे गोटे चीज के बताए, थोड़े थोड़े बताला काके दादा कर बैटरी भी उसने तनी डाउन होता है हो तरकरा कर वह शिलान्यास कर रही, वो व्यक्ति को उके विरोध करत रहे और उके नहीं मानत रहे और उ पखना कर ऊपर में पेशाब कर लगा। जैसन पेशाब कर रहे वहां से निकले, थोड़ा दूर जाए एक्सीडेंट हो गया। मैं रोमन को मैं बता देता हूँ पहले कि नहीं, मैं पूजा जन करवा लूँ और मैं भी कर ऊपर में पूजा कर रहा हूँ, साफ सुथरा मन से पूजा कर रहा हूँ। अगर मन बा तो भगवान के, नहीं मन बा तो भगवान ना लगे। जैसन हमार रूरमन कर सभापति का है, चाहे और भी जो भी कहा है, हमें पूजा के करेला सरना में पखना के तो पूजा करेला, प्रकृति के हमें पूजा करेला, के पूजा करेला, प्रकृति भगवान ये सब के हमें पूजा करेला। ओहे हमारी ईश्वर है के, ओहे हमें रखवाला है के, और ओहे चीज के हमें बताती है कि हमें जो कानून के हमें यह स्थापना करना, ये कानून के स्थापना होला। जैसन मैं सुन लो बिहाने बिहाने कि विनोद से सुन लो कि हमारे सीमान स्थल में गोटा में गड़ रही उके के ले गेला लेगो लेगो लेगले हमर कानून के उमन खत्म करे नहीं परबा कि सर ई जन भगवान के जन तकत के उमन कमजोर करे नहीं परबा। लेकिन फल तो पवाए ना, फल तो पवाए, दंड तो पवाए। ईश्वर दंड देला सबके वो। लेकिन आज हमें जोन चीज के रूप में हमें जाते उके हमके ध्यान से देखे का है, उके वो हिसाब से मान्यता देखा है। जैसे हमें छो के हमें सम्मान देला, छो के हमें जैसे केयर करेला, छो के हमें जतनेला, उसने भी के रोरे मन के जतना कर जरूरी है, तब जाके हुई। और लेकिन आज ग्राम सभा कमेटी गठन होला मोहल छपल गांव के ग्राम सभा कमेटी गठन होला मोहल छपल गांव के ग्राम सभा के कमेटी के अंदर निवेदन है रोरेमन के गांव के चलाए का है तो ईमानदारी के सहित चलावा, केकरो प्रलोभन में ना जावा। कष्ट लगी, अभाव भी लगी, तकलीफ भी लगी, फिर भी रोरेमन के मैं निवेदन करूँ कि गांव के सम्राट लगे ईमानदारी के सहित काम करना। यहाँ बहुत प्रकार के देखा रोरेमन के इलेक्शन आवाते 2027 में पंचायत इलेक्शन, 2027 में पंचायत इलेक्शन आवाते और ये पंचायत इलेक्शन में सभापति के घर जमाए, सेक्रेटरी के घर जमाए और उनके कुछ पैसा कौड़ी दे दबाए और वो बेचा जमाए। अगर बेचाए गलाए और चल गलाए तो गांव सुरक्षित ना खे, चाहे गांव सुरक्षित लगिन उमन दायित्व नहीं लेगा। वह लगिन रोरे मन के अनुरोध है, आज ईमानदारी के सहित अगर हमें ग्राम सभा गठन कर ली तो ईमानदारी के सहित ई गांव के संगे संपर्क रखे पे, ईमानदारी के सहित जितना जान ली उतना वही हिसाब से हमके काम करेगा। अगर हमें नहीं जान ली तो हमारा ब्लॉक कमेटी है, अगर नहीं जान ली तो हमारा डिस्ट्रिक्ट कमेटी भी है। सब मना रोड मन कर संगे है और हमें सब दिखा थी वह हुआ थी। तनिक जे सिखलाए, तनिक जे मन बुद्धि पलाए, उमन दलाली करे लगला ताकि उमन नजर में आएगा कि वो गांव के ग्राम सभा कमेटी कर इतना आदमी के लेके हुआ है, वो कठिन गेले हमें के इतना ठू वोट मिले, इस सब वातावरण। लेकिन होशियार हो जावा, होशियार हो जावा और होशियार हो के रोर मन के रहे का है कि हमें कौन हिसाब से हमारा निर्णय लगा, कौन हिसाब से हमारा काम करा। बेटा बेटा कौन हिसाब से हमें के काम करे का है और कौन हिसाब से के निर्णय लगे का है, वो हमारे हमें के सोचे पड़ी और हमें के कमेटी के साथ में हमें के काम करेगा। 1996 में जन पैसा कानून अलग आज विभिन्न प्रकार बात के कि हमारे पैसा कानून के विरोध करा जाते।